त जय जोहार संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे एक बार फिर से हमर नवा ब्लॉग अउ सेकंड ब्लॉग में। त संगवारी हो, सबसे शुरू तो आप मन ला मैं हा दिल से धन्यवाद देना चाहत हूँ, काबर कि आप मन हा हमर फर्स्ट ब्लॉग में अतना मया दुलार अउ सपोर्ट दे हो, त दिल से धन्यवाद संगवारी हो। अइसने हमर सब्बो ब्लॉग में आप मन हा मया दुलार अउ सपोर्ट दिखात रहो। संगवारी हो, आज के ब्लॉग में मैं आप मन ला दिखाने वाला हूँ माँ महामाया मंदिर, ग्राम कोड़का। ग्राम कोड़का संगवारी हो, छुईखदान से 4 किलोमीटर पूर्व दिशा में स्थित हवे। अउ आप मन आसपास के होहू त माँ महामाया मंदिर ला जानतेच होहू, कतना प्रसिद्ध अउ प्राचीन मंदिर हरे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो में लास्ट तक बने रहू अउ आप मन हा हमर चैनल में नवा होहू त चैनल ला सब्सक्राइब कर दुहू अउ वीडियो ला लाइक कर दुहू अउ शेयर कर दुहू संगवारी हो। तो चलो संगवारी हो। त संगवारी हो, मंदिर ह बाहर से कुछ ऐसे नजर आथे, देख सकथो संगवारी हो। त संगवारी हो, ए हरे मंदिर आए के छोटे रास्ता, ओ डहन अउ बड़े रास्ता हे। त सबसे पहिली ए डहन ला देख लो संगवारी हो, ए डहन छोटे-छोटे मंदिर के साथ माँ महामाया मैया के मंदिर हवे। ए वाले जस्ट आगे में देख सकथो, आप मन ला देखावत हों। त सबो मंदिर के दर्शन कराहूँ संगवारी हो। संगवारी हो, ए हरे माँ महामाया मंदिर के मेन गेट, अउ ए डहन हे भैरव बाबा। त भैरव बाबा ला मेहा दिखा देथों संगवारी हो, ए भैरव बाबा हरे, मस्त घंटी बजा देथन संगवारी हो, ए दे, जय भैरव बाबा। संगवारी हो, ओखर बाद आप मन देख सकथो बजरंग बली के मंदिर, जेमे लिखा हे राम राम, अउ ए हरे पीपल के वृक्ष। त संगवारी हो, बजरंग बली ला मैं दिखा देथों, दिखाए से पहिली ऐसे घंटी ल बजा देथों। संगवारी हो, ए दे बैठे हे हमर बजरंग बली, मस्त। जय बजरंग बली संगवारी हो। सब्बो मंदिर भर राम राम लिखा हे संगवारी हो। एती बर हे हमर तुलसी चौरा, तुलसी चौरा, त जय तुलसी महारानी। एती बर हे यज्ञ नारायण देवता, मस्त संगवारी हो। जैसे कि मैं हा आप मन ला ए डहन के पूरा दर्शन करा हूँ, अब ए डहन दिखत ना, ए एरिया पूरा, ए डहन के पूरा दर्शन कराने वाला हूँ। त संगवारी हो, ए हरे हमर बूढ़ा देव, बूढ़ा देव के नाम से एला जाने जाथे, इसे पता चले हवे। अउ ए डहन हवे नाग देवता। संगवारी हो, ए हरे हमर नाग देवता गे हे। ए डहन हमर साहू समाज के कर्मा मैया अउ जगन्नाथ स्वामी बिराजे हे संगवारी हो। ए डहन मस्त मंदिर हे संगवारी हो, घंटी ल बजा देथन अउ वैसे। त संगवारी हो, एती हवे भगवान शंकर के शिवलिंग, जेमे ग्राम कोड़का के माता बहिनी मन ह पशुपति अउ सावन सोमवारी के उपास रहिथे, त इही में पूजा करे ल आथे। अउ एती बर हे माँ महामाया के शक्तिपीठ, देख सकथो माँ महामाया विराजमान हवे। त संगवारी हो, एती बर हवे रिद्धि सिद्धि माता के मंदिर, तेन में आप मन ला दिखा देथों खोल के। त संगवारी हो, ए हरे रिद्धि सिद्धि। अभी संगवारी हो, थोड़ा रिद्धि सिद्धि माता ह अलग टाइप के दिखत होही, काबर ओमे चोला नइ चढ़े, चोला चढ़े रही तब देखाहूँ। अउ मंदिर के पूरा अच्छा से डिटेल के वीडियो अउ बनाहूँ संगवारी हो। अभी फिलहाल अइसने बनात हूँ, वीडियो ज़्यादा लंबा हो जाही, जब सियान उआन म रही ना, त देखाहूँ। ए डहन गार्डन हवे संगवारी हो, ओखर ब्लॉग अलग आही गार्डन के। संगवारी हो, ये हरे हमर कलश देवता, जय कलश देवता। संगवारी हो, मंदिर ला देख सकथो, मंदिर कुछ ऐसे नजर आथे बाहर से। त संगवारी हो, ए हरे ज्योति कक्ष, इहाँ जलथे 400-500 जोत। त संगवारी हो, ए हरे हमर बघवा महाराज, अउ अंदर में बिराजे हे हमर माँ महामाया मैया। जूम करके देखवा देथों संगवारी हो आप मन ला मस्त। त संगवारी हो, मैं आ चुके हूँ माँ महामाया मंदिर के पीछे साइड। पीछे साइड ला आप मन ला दिखा देथों संगवारी हो, कतना मस्त सुंदर दिखत हवे, हरा भरा मस्त। अउ ए साइड ला भी देख सकथो संगवारी हो, मस्त देख सकथो। अउ संगवारी हो, ए हरे सामुदायिक भवन, इहाँ सब चीज मतलब काम होते रहिथे, जैसे नवरात्रि में प्रसाद उरसाद बनथे, ते मन ह सब इहिंचे बनथे। संगवारी हो, ए साइड गार्डन हे, गार्डन के थोड़ा से झलक दिखा सकथों, कतना हरा भरा मस्त दिखत हवे। संगवारी हो, उम्मीद रखथों आप मन ह माँ महामाया के अच्छा तरीका से दर्शन करे होहू। अउ संगवारी हो, क्षमा भी चाहत हों कि मैं ह अच्छा से आप मन ला दर्शन नहीं करा पा हों। संगवारी हो, नवरात्रि टाइम के जो ब्लॉग आही, तेमे एकदम मस्त से दर्शन कराहूँ। अउ सियान मन भी रहिथे संगवारी हो, त सियान मन से भी बातचीत करबो माँ महामाया मंदिर के बारे में। त संगवारी हो, अब चलथन हमन ह माँ शीतला के दर्शन करे बर, माँ शीतला के मंदिर। त संगवारी हो, आप मन ह ये साइड देख सकथो, माँ शीतला के मंदिर ओ साइड हे, मतलब माँ महामाया से थोड़ा दूर में हे। त माँ शीतला के आप मन ला दर्शन कराथन, त बने रहू संगवारी हो वीडियो में। त संगवारी हो, हमन आ चुके हन माँ महामाया के दर्शन करे के बाद माँ शीतला मैया के दर्शन करे बर। त संगवारी हो, देख सकथो आप मन ह, नीम छइहां म बिराजे मोर शीतला दाई हवे। अउ ए डहन मंदिर बने हे मस्त सुघर, अउ ए मेर घलोक मंदिर बने हे छोटे से। त पूरा वीडियो में बने रहू संगवारी हो, पूरा देखा। संगवारी हो, सबसे पहिली में ह तुमन ला ए मेर के देवी देवता ल देखात हों। त संगवारी हो, एला किथे बजरंग बली, अउ एला किथे वरुण देव महाराज, अउ ये हरे काली माता। त जय काली माता संगवारी हो। त संगवारी हो, ये हरे माँ शीतला, अउ चारों ओर घूम के मैं आप मन ला देखा देहूँ संगवारी हो। सब देवी देवता मन ह विराजमान हे, स्थापित हे, बढ़िया सुंदर। त देख सकत हो संगवारी हो, सभी देवी देवता मन ला। संगवारी हो, अब दोनों के दर्शन करा डरे हों, त आप मन ला मैं ह माँ शीतला के दर्शन भी करा देथों। वहू शीतला हरे संगवारी हो। त ए डहन मोर बाल्टी माढ़े हे, झोला माढ़े हे। त संगवारी हो, ए हरे शीतला मैया, जूम करके दिखा देथों संगवारी हो आप मन ला, देख सकथो संगवारी हो। त संगवारी हो, उम्मीद रखथों ये ब्लॉग ह आप मन ला पसंद आए होही। पसंद आए होही त लाइक अउ शेयर अउ सब्सक्राइब हमर चैनल ला जरूर कर देना संगवारी हो, ताकि नवा नवा वीडियो आप तक पहुँचते रहे। त संगवारी हो, मिलथन नवा ब्लॉग अउ अच्छा वाले ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत, जय श्री राम।